ये तस्वीर बा पटना के शगुना मोड़ से संजय गांधी जैविक उद्यान तक जाए वाला फ्लाईओवर के। देखी कितना सुंदर लगा था, लेकिन 20 मिनट बारिश भइल आओ एजा देखी का नज़ारा बा। फव्वारा दिखाई पड़ता। ये देखी फव्वारा नंबर 1 गाड़ी के आ जाए से ये अद्भुत नज़ारा। जल भराव के का स्थिति हो जाई आगे ही समझल जा सकला। पिछला साल बड़ा ही डरैले रहे, ये साल कैसे इस समस्या से निजात पावल जाई ये देखे वाला बात। देख सकनी सड़क के दोनों तरफ पानी जम गए से 20 मिनट के बारिश से। और ई फव्वारा नंबर 2 रउआ के सामने गाड़ी आवता, वैगनार दिखाई पड़ता, ओकरा से कैसे जाई फव्वारा पैदा भइल। और लगातार ऐसा नज़ारा देखी, फव्वारा हम लगातार दिखाई, लेकिन ई फव्वारा सुंदर तो लागता, डरावे वाला भी बा। काहे कि अगर पानी के निकासी के इंतजाम ना होई तो सोच लें कि पानी नीचे भी जाता। फ्लाईओवर पर पानी जब जम जाता तो फिर नीचे जे वाटर लॉगिंग जहाँ होला वही का स्थिति हुई। सड़क के दोनों तरफ देख सकनी कि कैसे जब पानी लागल बा और एकरे से फव्वारा बनता। ये देखी बस आइल और ये ज़बरदस्त फव्वारा। और ई बा फव्वारा नंबर 3 रुआ के हम दिखाई भी कि कैसे एजा फव्वारा बनता। 20 मिनट ज़बरदस्त बारिश भइल और देखी कैसे ओकर पानी जे बा गाड़ी के विंड स्क्रीन पर आइल और ओकरा साफ होने में टाइम लागल। लगातार ऐसा नज़ारा देखे के मिलल सिर्फ 20 मिनट के बारिश में। ये फव्वारा नंबर 4 रउआ के सामने गाड़ी सब लगातार आवत बा और ऐसा नज़ारा ऐजा दिखाई पड़ता। लेकिन खूबसूरती खूब लागता कि एकदम धोआइल बा सड़क चकाचक। पटना की तस्वीर बा शगुना मोड़ से संजय गांधी जैविक उद्यान तक के फ्लाईओवर पर। और लगातार जो ऐसा नज़ारा दिखाई पड़ता ये फव्वारा नंबर 5 रउनी के सामने। लगातार गाड़ी सबके आवे से और देखिए स्पीड भी ऐजा ऐसा लगा था कि गाड़ी सबके कम नहीं होत। यही से ही ज़बरदस्त फव्वारा सड़क के एक तरफ से दूसर तरफ आ जाता और इंग्रेडिएंट ऐजा मौजूद बा। पानी लगातार इन्हें जमा बा, बारिश थम गई बा देख सकनी, लेकिन तब वो पानी ऐजा बा। अब लगा था कि अब जे ऐजा पानी ना हुई, लेकिन अभी देखिए गाड़ी ऐजा से निकलल पास रेलक हमरा से और ओकरा बाद ऐजा ये नज़ारा रउआ सामने एकरो से पानी उड़ल दूसर तरफ जाता। तो ई यहाँ पर ई अभी स्थिति बा। जब शुरू भइल बा मानसून, आगे का हालत हुई एकरा से साफ बुझा सकला। यही से तमाम इंतजाम करे के चाहिए। नीतीश कुमार साफ तौर पर निकलल बाड़न, लगातार दौरा करत बाड़न, इंतजाम के मुआयना करत बाड़न। यही से ई मानल जा सकला कि पिछला जैसन जे मुश्किल ना हुई और जल भराव के समस्या से 2-4 ना हुए के पड़ी लोगों के। खूबसूरती लेकिन बढ़ गई बा। तस्वीर में देख सकन कि कितना खूबसूरत लगता, एकदम सर्विसिंग हो गई बा। ऐसा बुझाता कि गाड़ी सबके और सड़क सबके ये पटना के नज़ारा बा। बहुत सुंदर तस्वीर, लेकिन लगातार बारिश हुई तो तस्वीर और शक्ल बिगड़ जाए में, बदल जाए में देरी ना लगी। यही से सब इंतज़ाम पहले से हो जाए तो बेहतर बा। ऐसा फव्वारा आगे देखे के ना मिले, सड़क पर से पानी तुरंत निकल जाए अगर बारिश हुए तो। काहे कि 20 मिनट के बारिश आई मानसून में तो बिहार में लगातार बारिश होगा। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।